अरे हाँ, त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा नजर मिल गईल। अरे हाँ, ये वाला गाना कब तक ले आवता, कौन चैनल पर आता, कौ तरीके रिलीज कर लेता, गाना कैसन होके बा, गाना में काम के कैले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी वीडियो में आगे बढ़े से पहले, यहाँ भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जो गाना रिलीज हो रहा नींबू खरबूजा बल 2 आने वाले बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। तो आज फाइनली वाला गाना पे 450 मिलियन प्लस व्यूज चल गए बा यूट्यूब पर। आने वाले 450 मिलियन व्यूज चल गए यूट्यूब पर, जाके तो लोग भी चेक भी कर सकता रहेंगे नींबू खरबूजा बल 2 गाना सर्च करके। आगे भाई लोग जाना टाइप से वाला गाना पे व्यूज मिला था, रोज 1-1.5 मिलियन व्यूज चल जाता था बहुत ही जल्दी ई वाला गाना। अरे हाँ 450 मिलियन तो पार कर गल बा, लेकिन 500 मिलियन वाला क्लब में शामिल होके आला बा। अरे मतलब ये लगन में 500 मिलियन वाला क्लब में नींबू खरबूजा बल 2 गाना शामिल हो जाए, जमुना टाइप से व्यूज मिला था। बाकी भाई लोग बात कर रहे कि खेसारी लाल यादव के अगला धमाका कब तक ले होके आला बता, देखल भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और आकांक्षा पुरी के एक बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त गाना शूट करके रखल गल बा, जौन तो वो लोग के सुने के मिले वाला बा। बहुत ही तगड़ा बहुत ही ब्लास्ट सॉन्ग बा। बाकी भाई लोग बात कर ले कि हाँ गाना के लिखले के बता, गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। अरे बोले गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी भाई लोग तो लोग गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे भाई लोग तो लोग गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी तो लोग गाना मिस मत कर लेंगे, गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। अरे भाई लोग हो सके खेसारी लाल यादव के जो आकांक्षा पुरी के साथ गाना बताओ आ जाए ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर, वरना आराध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज होके वाला बा। बाकी भाई लोग गाना के तो लोग मिस मत कर लेंगे, गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। ऐसे बतावल जाता जौन भी भाई लोग खेसारी लाल यादव के और आकांक्षा पुरी के साथ में जौन भी गाना आवेला मस्त ही आवेला झकास ही आवेला, और खेसारी लाल यादव के जो आकांक्षा पुरी के साथ में गाना आवेला बा तो बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। आने वाले नजर मिल रिलीज हो जाए, वरना आराध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पर खेसारी लाल यादव के गाना रिलीज हुई तो लोग गाना के सुनिए, लेकिन बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही बारूद बा खेसारी लाल यादव के गाना तक तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। बाकी बोले तो लोग वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल की सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर